ले फिर आ गए, सब राजी खुशी। ए टूरी खई खा ले रे, नड्डा कुरकुरे तैं का खाबे बोल। काय करत हस पिंकी? खावा, खावे? दे। प्यारी समझ गई। अजीब जानवर है। I am Kurkure man. टेढ़ा है, पर मेरा है। हगरी गैंग। हो गे, सिरा गे। खा डरेस सबो ला। एक कन तो रिहिस वो, बने नी लागिस। वो खा डाल ले। अच्छा, रहपट में दूना। एक कन रिहिस या होशियारी मारत। यहाँ कौन है दादा? सजना तोला पाके। मोर पेट ह चपक गे। ए दादा गो। तो 5 किलो खात हे, मोर पेट भी बढ़ गे त लाली पोटा छेरी आ गई, बांच के साले लगी। बात करत हे। तो चुप तो टूरा। महू जाहू ममा घर। कहाँ जात हस दाई, भारी तैयार होत हस? बाजार जात हन वो कपड़ा ले बर। अउ हाँ, हमर आत ले बर्तन ला मांज के रखबे, नहीं त तोला मांज। चल जी। बर्तन मांजे ल किसे, कइसे करंव? ये बाबूराव का स्टाइल है। आइडिया। मैं हा रील बनाहूँ अउ मोर बहिनी तीर बर्तन मंजवाहूँ। इतनी खुशी हुई यार। का रे रोगहा हो? छाया, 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 काय? बर्तन ला मांज जा। हाँ, रुक तो बर मांज, हाँ। हाँ, ले मांज ले। प्रेमी है। अब तो रील बनाहूँ, मजा आ गे। पर इही कपड़ा बनाहूँ। यहाँ दे। यहाँ काय? तहाँ मोर चड्डा ल पहिन के घूमत हस। तोरे सेती ना मोर दोस्त मन मोला चिढ़ात रहिथे, अपन बहिनी के चड्डा पहिन के घूमथस कहिके। अभी चेंज करके आत हूँ, रुक। हाँ, अब ठीक है। ते चल जा, निकल एमे ले, मैं रील बना। हाँ। वैसे नहीं बोले जाए वो। इंग्लिश आती है? हाँ, आथे ना, लेकिन चाचा अकेला ही पी देथे। मैं तोरी रात रानी रे। मोर देसी पौवा। ओ सेप्टिक यार। ओ सेप्टिक नहीं, ओ सीट। ओ सॉरी। हाँ, ये मजा नहीं आत हे। ए, एती आ, एती आ। तोला बोलूं मैं, हाँ? जाना था रे भैंसी। चैनल ला सब्सक्राइब कर दो, त बोलबे, ठीक है? हाँ। अरे ढोल ढोल। बोल, एकर चैनल ला सब्सक्राइब कर दूँ। चैनल ला सब साफ कर दूँ। Subscribe, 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 subscribe. अब एक तोर से नहीं, हाँ, चल जा। पूरा दिमाग खराब कर दे। जौहर हे रे। वाह, क्या एक्टिंग कर रहे हैं। दिल मानय नहीं वो, कछु जानय नहीं वो, देख घिस घिस के दांत मोरे रचे। शिल्पा के देखो। ये। चल ठीक है, मैं देत हूँ। ए हे, रहा नहीं जा। लेकिन आधा खाबे अउ आधा मोर बर रखबे, ठीक है? कहाँ जाथस लुदरी? अरे तू जा रही। हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा देथन कहीं ला। ले डाल घट ले ली। ससुर करिया हावय, ससुराल कांदा फूल। पोसने नहीं, देख मैं बतात हूँ। पहले चिपरा ला पोस ले रे। सास कांदा लावय, देवर उसने ल कहय, मुरनी पोरनी बनावय ना। रुको, एसने नहीं गाय। अब मैं गात हूँ, दिल थाम के खड़े रहा, पाछू कोती। ये बाबूराव का स्टाइल है। सास कांदा लावय, देवर ह उसने ल कहय, मोल कांदा नहीं आवय। अजीब जानवर है। छाया, ए छाया, ए छाया। काय? तोला बर्तन मांजे ल बोले रहेंव ना। रुक ना थोकन। माँ आही ना त समझ में आही, तोला गारी दिही त। तुमको लाज शरम लगता है कि नहीं? ये दादा को। देख ना भाई, बर्तन ला मांजे ल कथंव, नहीं मांजत त माँ आही तहन देखबे, फेर गारी दिही। अरे जा ना बहिनी, मांज देबे, जा ना, जा। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ। जा, जा, जा। प्रेमी है, ठीक है। पागल है, दीवाना है। आधा ल अउ खा देंव। त झिल्ली ल घलो खा दे। तोला कइसे पता चलिस? ओ पता चलथे तोला देख के, पूरा सब तरफ ला खोज खोज के खा डरथस, एक ठन भी नइ बाचे। एक काम करते हैं। गजब बेइज्जती है। दुकान जा अउ खरीद के खा लेबे। तो पैसा तिही धर, तिही खा लेबे, तुम्हरे बाचे खंगे रहिथे, मोला नइ चाहिए। आजकल के टूरी धरे हाथ म मोबाइल, आगू पाछू टूरा मारथे स्टाइल। ये तो देखो। ए टूरी, ते बर्तन ला मांजे हस, मामा मन आ गे। सही में? त। ओ तेरी बहन की लग गई। अच्छा है। एकदम घूर घूर के देखत हे। तोला बोले रहेंव ना, बर्तन ला मांज के रखबे करके, अभी तक बर्तन मंजाय नइ हे। ये तो देखो। वो देखा कर अभी मांजत हस बर्तन ला, कहे रहेंव नहीं मांज के रखबे कहिके। तुंहर मन के भरोसा घर ला छोड़ के जाहूं ना, घर ला बेच डारहूं तुमन, तइसे लागथे। हट एती, मिही मांजहूं आखिर। अम्मी जान कहती थी। एकर ले अच्छा त मिही मांज डरतेंव, मोला कहिथंव ना, एक ठो काम ला करके नइ रख सके मन ह। दू झन हवय, दुए हाल हवय। अब मुंह करहूं बर्तन ला। मोबाइल कोचकत रहिथे दिन रात मन। हमारे हाथ पूरा मार। कहाँ हस गा, एती आ ना। अरे भाई का वो बड़बड़ बड़बड़ करत रहिथे। ते चुपचाप रही, कहीं नइ जानस। वो अपन ससुराल जाही तइसने करही। हमन ला गारी खवाही उहाँ जाके। मैं नइ जावंव, तिही जाबे। डार ना पानी, काला देखत हस? वाह रे भारत नारी, तरसा डारे मोर चोला। एकरे सेती केहेंव बर्तन ला मांज ले त थोकन थोकन करत रहे, जब गारी देवत ना। त तोला किहिस ना माँ मांजे बर, त ते मोला कार बोलत रहे हस, एकरे सेती तो चिल्लाथे घर में। त बोल बहिनी, गारी दे लेतिस त चलतिस, अइसने ताना काबर मारथे? हाँ। अरे, का होगे, काबर रोवत हव तुमन? देख ना माँ, गारी देवत हे। अरे, दाई ददा के बात ला बुरा नइ माने रे बहिनी हो। कइसे समझावंव तुमन ला, हैं? अभी हो तुमन घर में त बोलथे, अउ शादी वादी करके चल दुहू त कहाँ बोलही, कोन ला बोलही? जौहर हे रे। बुरा नइ माने पगली। अरे ढोल ढोल। समझे? अच्छा है। अउ सुन ना, तेहा ना मोर कपड़ा उपड़ा मत पहिने कर। बड़ा हरामी। त पहिनथंव त खखार के देथंव, कोंच के देथंव।